पूजन विधि केर बरस सी, पास्का काल केर दूसरा एतवार, अप्रैल महीना के 27 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 20 वचन संख्या 19 से 31 तक। एखन सुसमाचार पाठ के सुना। वही दिन यानी हफ्ता के पहला दिन सांझ बेरा जेखन चेला मन यहूदी मनक डरे दूरा ढाइप के जुई में रहाए, यीशु वो मनक माझे आई के ठड़ालाए। वो मन के कहलाए, तोहरे के शांति मिलोक। और इकर पाछे वो मन के अपन हाथ और पंजरा के देखा लाए। प्रभु के देख के चेला मन रिझाई उठलाए। यीशु उमन के फिर से कहलाए, तोहरे के शांति मिलोक। जेले के आबामो के भेजलाक सेहेले के मोह तोहरे के भेजात हो। ई कहल पाछे वो उमन ऊपरे फुइक के कहलाए, पवित्र आत्मा के ग्रहण करा। तोहरे जे मन के पाप माफ करबा से मन अपन पाप से छुटकारा पाबाई, और जे मन के पाप माफ नहीं करबा से मन अपन पाप से बंधल रहबाई। जे कन यीशु आलाई से खान बारो में से एक जन थॉमस जे जवा कहत रहे उमन संगे नहीं रहे। दूसरा चेला मनु के कहलाई, हमरे प्रभु के देखी। वो जवाब दिला, जब तक मोय ओकर हाथ मन में कंटी के चिन्हा नहीं देखबो और कंटी के ठाव में अपन अंगूर नहीं रखबो और ओकर पंजरा के अपन हाथ से नहीं छुबो, तब तक मोय विश्वास नहीं करबो। 8 दिन पाछे ओकर चेला मन फिर घर भीतरे रहाए और थॉमस उमनक संगे रहे। दूरा ढपल रहे हो, यीशु उमनक मजे आई के ठड़ालाए और कहलाए, तोहरे के शांति मिलो। तले वो थॉमस के कहलाए, अपन अंगूर या रख, देख ये मोर हाथ के, अपन हाथ लंबाई के मोर पंजरा के छुई के देख, और अविश्वासी नहीं मगर विश्वासी बन। थॉमस जवाब देला, हे मोर प्रभु, हे मोर ईश्वर। यीशु के कहलाए, का तो ये लगिन विश्वास करिस कि तो मोके देखिस? धाइन है काय वो मन जे मन बेगर देखले हैं विश्वास करें। यीशु अपन चेला मन के आगे और ढेर से अचरज काम मन दिखालाए, जेकर बयान ये पुस्तक में लिखल न के ई मन के हैं बयान लिखाला है, जेकर से तोहरे विश्वास करबा कि यीशु ख्रीस्त है काई और ईश्वर के बेटा है काई, और विश्वास करे से ओकर नाव से जीवन पाबा। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अगर हमरे जी उठाल यीशु के महाशक्ति ऊपर पुख्ता विश्वास करिल होले हमार जीवन के डर भय और विश्वास के संदेह ऊपर जीते पारिल और उकर देवाल शांति के वरदान भावेक लगिन लायक बनिल। छोटकर रूप में कहबो होले मुख्य संदेह है कि डर भाई ऊपरे जीते और शांति के मिशन काम आगे बढ़ाएगा। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ हमरे मन के बतायल कि जीवटाल यीशु हफ्ता के पहला दिन यानी एतवार दिन सांझ बेरा मरिया मगदलेना के अलावा बाकी चेला मन के पहला बेर दर्शन देलाए। अध्याय 20 वचन संख्या 19 के अनुसार सेकर से हफ्ता के पहला दिन के यानी एतवार के प्रभु के दिन यानी जी उठाल प्रभु यीशु क्रीस्त के दिन कहल जाए। यह दिन में जेले के जी उठाल यीशु चेला मन के दर्शन दिलाए। वह लेके आइज हो हरेक एतवार दिन अपन पवित्र वचन और परम प्रसाद यानी पवित्र यूखरिस्त के माध्यम से हमरे के दर्शन देवेन। मगर काई जन ओकर दर्शन लगिन तरसील और ओके भेंट करे के लिए हरेक एतवार गिरजा जाइल। यीशु अपन जी उठान से शैतान ऊपर जितलाए होले हमरे मन सुस्ती कोड़ी सुस्तीपन के शैतान ऊपरे जीते पारिल की। आइज देवाल पाठ अनुसार यीशु के क्रूस मरण पाछे जे कन ओकर चेला मन यहूदी धर्म अगुआ मन के डर है दूरा ढपाई के गोटे बंद कोठरी में जुइम रहाए। यीशु अचानक उमन माझे आई के ठड़ालाए और कहलाए, तोहरे के शांति मिलोक। अध्याय 20 वचन संख्या 19। इकर माने एखन जी उठाल यीशु लगेन दीवाल दुर्रा और ताला के रोका छेका कोनो ना लगे। वो ये सब चीज के पार कर चुई खाए। एखन वो एक जगह, देश, जाइत, भाषा, संस्कृति चाहे परिस्थिति में अटकल यानी सीमित न खाए। वो आदमी मन के बना ली सब छेकार और रोक टोक मन के पार कर के एक के समय सब जगह और परिस्थिति में हाजिर होए पारेन। जे मन के विश्वास है से मन उके विश्वास के आंख से अपन जीवन के हर एक परिस्थिति में देखे पारेन। का रावरे कोनो समय जे मन रावरे के जाइत, धर्म, गोतिया चाहे नजदीक रिश्तेदार ना लगाए से मन के भला काम में जी उठाल यीशु के देखे पाई। अपन जीवन के परिस्थिति में कितना चेष्टा कर ले हो, जब परिस्थिति बदली नहीं होयल तब जी उठाल यीशु के वचन सुनिल की तो के शांति मिलोक। हमरे अपन साधारण बोली वचन में और स्वभाव से मनवा मन के बीच रहाल स्वाभाविक अंतर के बारे ईसन कहिल देशी परदेशी, जाइत परजाइत, ई भाषा वो भाषा, जनाना मर्दाना, क्रिस्तान, संसार, फादर सिस्टर मान और हमरे बाकी विश्वासी मान। रोज दिन के गोइठ बात में ईसन काहे पड़ेल नहीं होले कैसन गोठिया ईसन काहे में कोनो गलती ना खे। मगर जब हमरे दूसरा दल के आदमी मान के जब खिसाइल चाहे पसंद नहीं करिल तब ये रकम के स्वाभाविक अंतर के बढ़ाई चढ़ाई के विरोधी दल के आदमी मन के घिनाएक, तुच्छ करेक, गिराएक, दबाएक और अलगाएक लगिन व्यवहार करिल। अगर हमरे यीशु के जीव ठान उपरे सचमुच विश्वास करिल होले हमरे के मनवा समाज भीतरे रहल स्वाभाविक अंतर के नफरत यानी घिन भाव, फूट फाट और लड़ाई झगड़ा के सिर जायक लगिन व्यवहार नहीं करे चाहिए। अगर करा थी होले हमर लगिन जीसु जीव ने वही ठाई जी उठाल यीशु हमरे के एक दूसरा से अलग करे केर ये सोब दीवाल मन के धसा है और छेकर मन के तोड़ फोड़ कई रहा होले हमरे का लगिन घेरा चाहे भीत मन के खड़ा करिल। का हमरे अपन व्यवहार, मनोभाव और गोइठ में धर्म धर्म, जाइत जाइत, देशी परदेशी, ऊपरे टोली और हेटे टोली, ये भाषा वो भाषा इत्यादि के भेदभाव कर के मनवा समाज के भाग बटा करे के कारण बहिनी की। का हमरे मन सक्कुर मनोभाव के आदमी है कि चौड़ा और उदार दिल के। आज देवाल सुसमाचार पाठ बतायल कि चेला मन यहूदी नेता मन के डर से अपन जान बचाए लगिन बंद कोठरी में ढपाई रहा है। वचन संख्या 19 के अनुसार वो मन डरत रहे कि यहूदी नेता मन यीशु लेके वो होमन के मार पाए। जीवटल यीशु के दर्शन पावल पाचे वो मन के डर बही गया और वो मन नी डर से सुसमाचार के प्रचार करे लगलाए। हमारे जीवन में हो अनेक किस्म के डर भाई आहे। हमार कौन कौन डर असल डर है के मगर बागरा डर, नकली डर चाहे बेकार बेकार के बेबुनियादी डर है के। नकली डर के चिन्ह ही है के का होई का नहीं होई कही के सब कन आग बकाई के बुल फूलेक, सब कन आग बकाई के बुल फूलेक। यहाँ है हमार रकम रकम के डर और भाई के लिस्ट, रकम रकम के नकली डर भाई के लिस्ट। परीक्षा में फेल होए के डर, चोर चंडाल मन के डर, जंगली हाथी मन के डर, बाहरी मन के डर, धर्म विरोधी मन के डर, सभा बैठिया और क्लास और स्टेज में दूसरा मन के सामने आदमी भीड़ में गोठियाए के डर, आदमी मन का सोच बाई का बाई से कर डर, नौकरी नहीं पावे के डर, छुआ मन खराब डहर जाए के डर, बरसा पानी नहीं होई के खेती खराब होए के डर, दूसरा मन के गैर सुने के डर, दुर्घटना के डर, बम विस्फोटन में मोरे के डर, कोनो गंभीर बीमार सेमार जैसन की कैंसर, हार्ट अटैक इत्यादि धरे के डर, अचानक मोरे के डर इत्यादि इत्यादि। जीवन के यात्रा में अगर हमरे डर भाई के अगर हमार मान ऊपर राइज करे देवेल होले कोनो दुखद परिस्थिति से लड़े लगिन हमार मानसिक क्षमता कमजोर होवेल और हमरे बड़े जल्दी से हताश निराशा के कब्जा में पड़िल। इकर लड़े लगिन। ई सब परिस्थिति संगे लड़ेक लगिन आत्मिक क्षमता दरकार है। आत्मिक क्षमता कहले ई परिस्थिति से लड़ेक लगिन आध्यात्मिक शक्ति जे कि हमरे के अपन धर्म विश्वास से भेटाए, जेकर हमार जीवन रूपी डोंगा दुख विपैत के धोखा से डगमगाई जायल से कर जी उठल यीशु के हंकाई के कहे चाहिए, हे गुरु हमरे डूब जाती कार औरे की कर कोनो फिक्र न के। मार्कुस अध्याय 6 वचन संख्या 38 में लिखा है। तो आप जीवित प्रभु हमरे के सकत से कहे तोरे का लगनी लेके डराई जाल का ये कुनो तक तोरे के विश्वास न खे। मार्कुस अध्याय 6 वचन संख्या 40। यीशु हमरे के अपन कमजोर विश्वास के दर्शाई के कहें कि हमरे डर भय और संदेह शंका से के अपन ऊपरे जीते देविल और उकर ऊपरे आस्था भरोसा के छोड़ देविल होले हमार जीवन रूपी डोंगा जल्दी डूब जाए। कोनो विपरीत के धोखा से लड़े लगी आत्मिक बल कहाँ रही? हमरे अगर हमरे अत्यधिक डर भय और विशेष करके अपन मन गढ़ाल नकली डर भय के अपन ऊपर राइज करे देविल होले वो यीशु के चेला मन लेके हमरे के एक बंद कोठरी में कैदी बनाएला। वो हमार मालिक बन के डर हमार मालिक बन के हमरे के अपन काबू में रखे और मूर्खे चलायक शुरू करेल। ना पता कहाँ लेगी भयानक चिंता उत्कंठा अनिश्चित भविष्य केर फिक्र में डूबे हताश निराशा केर ठेड़ा मेढ़ा डर में लेगबे करी। इकर बदले अगर हमरे जी उठल यीशु के अपन डर भाई के सोइप देवा होले वो हमरे के ये डर ऊपरे जीते और इस इकर से मुक्ति पावे के लिए शक्ति देवाए। का हमरे बिनती प्रार्थना में इस शक्ति के मांगिल की यीशु के जी उठान द्वारा बेकार बेकार डर भाई अकबकी और संदेह शंका से मुक्ति पावे के रास्ता हमार लगिन खुल गलाक। वो रास्ता में जब हमरे हिटिल तब यीशु हमार संगे हिटेन। कारवरे के विश्वास करिल जी उठाल यीशु चेला मन के अभिवादन दे के दुई बेरे लेके कहलाई तोहरे के शांति मिलोक। अध्याय 20 वचन संख्या 19 और 21। शांति के मतलब ही ना लगे सब झगड़ा से दूर रहे, चुपचाप अपन तपन चले और केकरो मामला में शामिल नहीं होवे। शांति के माने ही ना लगे, शांति के माने है के दूसरा मन संगे संबंध जोड़े, मेल प्रेम से चले और मन के स्थिरता बनाई के रखे। मन के रकम रकम के अनजान मन के रकम रकम के अनजान और अफवाह मन के डर भाई से डावाडोल होवेक देवेक ना लगे, शांति ही ना लगे, मान के सब कान डावाडोल होवेक देवेक। हमार विश्वास के बेर बेर परीक्षा होवेल मानुष होए के चलते एक एक बेर हमार मन में ये सोचावेल ईश्वर अचरज ढंग से हमरे के दर्शन देता है और हमार शुभ मांग के पूरा करता है, चाहे हमरे के शुभ विपरीत से बचाता है होले हमरे वो के बगरा विश्वास करती बगरा मानती। हमार मन में सोचिल अगर प्रभु आहाई होले यखन के ये सब विपरीत के का लगिन हटाए नहीं पड़ता है। आज के सुसमाचार पाठ मुताबिक यीशु के चेला में से एक जन यानी थॉमस हो शुरू में यह लेके सोचत रहे। वो शुरू में यीशु के जी उठान ऊपरे विश्वास करेक लगिन पक्का प्रमाण और सबूत मांगला। वो कहला जब तक मैं ओकर हाथ मन में कंटी के चिन्ह नहीं देखबो और कंटी के ठाव में अपन अंगूर के नहीं रखबो और ओकर पंजरा के अपन हाथ से चुई के अपन हाथ से नहीं चुबो तब तक विश्वास नहीं करबो। वचन संख्या 25 अनुसार 8 दिन के पाछे जाओ बीजी उठल यीशु थॉमस के अलगे दर्शन दे के अपन घाव मन के छुई के देखे कहलाइन ताऊ भी यीशु के घाव मन के सचमुच में थॉमस छुला की नहीं छुला लिखल न के सुसमाचार में। थॉमस लगिन यीशु के जीते देखे से बाढ़ और बगरा प्रमाण दरकार होन का रहे। वो तुरंत विश्वास करके कहला हे मोर प्रभु हे मोर ईश्वर। वचन संख्या 28। अगर थॉमस टिन विश्वास नहीं रहा तक बोले यीशु के खुद चुले हो, काहे पर तक कि मैं गोटे भूत के चुलो, यीशु के नहीं। यीशु के कहाँ चुई हो? चेला मन लेके हमरे सीधा सीधी जी उठाल यीशु के तो नहीं देखी। जे कान यीशु के देख रहा है, जे मन यीशु के देख रहा है, यानी ओकर चेला मन के साक्षी उपरे हमार विश्वास टिकला है। जे मन यीशु के देख रहा है, यानी ओकर चेला मन के साक्षी उपरे हमार विश्वास टिकला है। यीशु कहन के हमरे हो चेला मन लेके धइन है के कारण कि हमरे जी उठाल यीशु के बेगर देखले हो, ऊ मन के देवल साक्षी उपरे, चेला मन के देवल साक्षी उपरे विश्वास करे। वचन संख्या 29 अनुसार जी उठाल यीशु उपरे विश्वास करे के माने है के संत थॉमस लेके ओके हमार जीवन के एक के ठू प्रभु, एक के ठू मालिक, राजा, संचालक और शासक और ईश्वर माने, हे मेरे प्रभु, हे मेरे ईश्वर, और अपन जीवन के हे मालिक के हाथ में सौंप देवे। हमरे अपन जीवन के एखन के सौंप देही, के है के हमार जीवन के मालिक, के है के हमार चलैया, के रौरे के चलाते जीवित प्रभु यीशु की अनजान भविष्य के डर भाई, चाहे नशा, चाहे घमंड, चाहे खोड़ी सुस्तीपन के शैतान, चाहे दुनिया के धन संपत्ति और पैसा, के रौरे के चलाते। बिनती, ये जीवित प्रभु यीशु रौरे हैं मोर जीवन के एक गोट प्रभु और ईश्वर है कि मैं रौरे के अपन जीवन के सब डर भय और विश्वास के कमजोरी के सौंप देवात हूँ। रौरे है कि मोर आश्रय और भरोसा, मोखे जैसन खोजिल तैसन चलाओ। आमेन, हालेलुया।